के पुष्पू दुर्गा मैया के चरनिया हो बड़ी उच्च बाटे नुआ सनवा हो भीड़ होला बरियार बड़ी दूर बाटे नुआ सनवा हो भीड़ होला मैया के महिमा जाने ली दुनिया पूजत सब नर नारी बा मैया दुआरिया जाए की खाते प्रदीप कैल तैयारी बा। अच्छा ई बात बा बात माना